ਇੱਕ ਛੋਟੇ ਜਿਹੇ ਵਾਇਰਸ ਨੇ ਮੂੰਹ 'ਤੇ ਮਾਸਕ ਬਣਵਾ ਦਿੱਤੇ। ਯਾਦ ਰੱਖਣਾ, ਜੇਕਰ ਰੁੱਖ ਨਾ ਲਗਾਏ ਤਾਂ ਇੱਕ ਦਿਨ ਪਿੱਠ 'ਤੇ ਸਿਲੰਡਰ ਵੀ ਬੰਨ੍ਹਣਾ ਪੈ ਸਕਦਾ ਹੈ। जिस दिन मरांगे एक पेड़ भी लैके जलांगे। कुदरत दा एक कर्ज तां चुका दे यारा, जींदे जी दो बूटे तां लगा दे यारा, जींदे जी दो बूटे तां लगा दे यारा।